पूजन विधि के बरस ये खिजूर और दुग्धभोग एतवार, अप्रैल महीना के 2 तारीख 2023। सुसमाचार पाठ पहला मत्ती के लिखल अध्याय 21 वचन संख्या 1 से 11, दूसरा मत्ती के लिखल यीशु के दुग्धभोग पाठ अध्याय 26 वचन संख्या 14 से अध्याय 27 वचन संख्या 66 तक। जे खान वो मन जेरूसलम पास से पहुँचलाइन और जैतून पहाड़ के हेदरा बेतफगे आलाइन, से कन यीशु दुई जन चेला मन के ये कही के भेजलाइन, आगे के गांव में जावा, वहाँ पहुँचत की तोहर के गोटे खुटल गधी और उकर संगे गोटे गधा छुआ भेटाई, वो मन के चोर के मोरठिन ले आनवा। अगर क्यों कोनो कही तो कही देबा प्रभु के ईमान के दरकार है, वो तुरते हैं ईमान के भेज देबाएं। चेला मन चल गलाएं, यीशु जैसन कही रहाएं उसने हैं कर लाएं, गधी और गधा छुआ के ले आइन के उमाना को ऊपरे अपन लुगा डिसा लाएं और यीशु बैठ लाएं। भीड़ में से ढेर अभिमान अपन लुगा के डहर में डिसाई दिलाएं, थोड़े का अभिमान गाछ के डहुरा काट के डहर में डिसा लाएं। यीशु के आगे आगे जवैया और पीछे पीछे हिठाइया अभिमान ये चिल्लात रहाएं, दाऊद के बेटा के होसान्ना, धइन है काई वो जे प्रभु के नाव से आवेन, सबसे ऊंच आकाश में होसान्ना। प्रभु का सुसमाचार, हे क्रिस्त तेरी स्तुति हो। दूसरा सुसमाचार पाठ यीशु के दुख भोग के पाठ लंबा होए के चलते नहीं पढ़ल जाई। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के दुयो सुसमाचार पाठ मन के मुख्य विषय ये है के यीशु के जेरूसलम यात्रा हमार जीवन के सुख, खुशी, सफलता, जीत और जय जयकार के सूचित करेल और उकर दुख भोग हमार जीवन के दुख, एकलापन, तिरस्कार, विश्वासघात, इनकार, अपमान, निंदा, शारीरिक और मानसिक पीड़ा और आखिरी में मरण के सूचित करेल। छोटकर रूप में कहबो होले मुख्य विषय है कि हमार जीवन के सफलता और दुख भोग बेरा यीशु के नमूना। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के दिन लगेन हमरे साधारण भाषा में खिजूर परब कहिल, मगर आज के पूजन विधि में इकर दुई ठो नाम है, पहला खिजूर एतवार और दूसरा दुखभोग एतवार। सेकर से आज के पूजन विधि में खुशी और दुख, जय जयकार और अपमान, निंदा, विजय और तिरस्कार मैसाल जाहे। मुख्य वेदी से दूर में पहला वेदी ठीन खिजूर डाइर मन के आशीष करल पाचे खिजूर डाइर धैर के जुलूस करल जाए। से बेरा विश्वासी मन दाऊद के बेटा की जय कह के खुशी और जय जयकार के नारा लगाए। मगर दूसरा वेदी ठीन यानी मुख्य वेदी ठीन यीशु के दुखभोग यही करल जाए और दुखभोग के लंबा पाठ पढ़ल जाए, जे लेके यीशु के जेरूसलम यात्रा उकर लगिन खुशी केर घड़ी रहे और जेरूसलम ढुकल पछे उकर दुख भोग केर समय रहे। वह लेके हमारे जीवन में हो खुशी केर घड़ी और दुख केर घड़ी, बड़ाई सुने केर समय और निंदा गिला सुने केर समय आहे। इकर माने यीशु लेके हमार जीवन में हो खिजूर एतवार और दुख भोग एतवार दुयो लगले आहे। यीशु केर खुशी बहुत कमती समय के रहे, वो जनात रहे कि वो के जेरूसलम ढुकल पचे भयानक दुख भोगे होई। हमार जीवन में यीशु हमार जीवन में दुख कमती रहले हो, वो गो इतना बथिल की सुख से एकदम बगरा आहे लेके लागेल। माने सुख बहुत कमती समय के रहे के और दुख बगरा लंबा समय के रहे के लेखे लागेल। आज के पूजन विधि में देवाल दुई तो सुसमाचार पाठ, पहला वाला यीशु के विजय यात्रा के बारे पहला वेदी ठीन और दूसरा वाला ओकर दुख भोग और क्रूस मरण के बारे मुख्य वेदी ठीन। हमार जीवन के सुख और दुख, बड़ाई और संकट के संकेत करेल। हमार जीवन के सुख और दुख, बड़ाई और संकट के संकेत करेल। हमार जीवन में ऐसन समय आवेल जब आदमी मान हमार बढ़ई करें, हमरे के शाबाश कहें, बढ़िया कर ले कहें और हमार नाम करें, हमार गुणगान करें। जब हमरे अपन काम में सफल होविल, हमरे के चाहे हमार छुआ पुतमान के नौकरी भेटाए, काम धंधा में अच्छा लाभ मिले, खेती बाड़ी बढ़िया होएल, हमार मन के इच्छा मन के कामना पूरा होएल, हमार और परिवार में सब कर तबीयत बेस रहेल, हमार छुआ पुतामान बढ़िया से पढ़ें लिखें और परीक्षा में बेस पास करें, जवान जवान बेटा बेटी मान के बेस लेके शादी ब्याह करे परिल, तब हमरे सफलता और जीत विजय के ऊंच पहाड़ ऊपरे आही लेके लागेल। ये है कि हमार खिजूर परब, हमार विजय यात्रा। इसन समय में आदमी मान हमार जय जयकार करें और होसन्ना करें, जे लेके यीशु के बेथानिया से जेरूसलम जाए डाहर में कर लाएं। मगर ई जय जयकार बहुत कमती समय के रहे, जल्दी है जीवन के परिस्थिति इकर बिल्कुल उल्टा होए पारेल। आज के दुभोग पाठ में लिखल अनुसार जे लेके जेरूसलम शहर में ढुकल पाचे यीशु के हालत होला से लेके हमार हालत होवेल, यानी हमार जीवन में हो जुदास नियर आदमी मन बढ़ से विश्वासघात, पतरस नियर आदमी मन बढ़ से इनकार, परिवार और पड़ोसी मन बढ़ से अपमान, निंदा, गिला, बेइज्जत, हंसी ठट्ठा, तिरस्कार और अपन जीवन के दुख विपरीत एकलापन, शारीरिक और मानसिक घबराहट और आखिरी में हमार चाहे हमार निज आदमी मन के मारन, हमरे के यीशु के दुख भोग क्रूस रास्ता और क्रूस मारन बटे ले गए। तब हमार दुख भोग एतवार शुरू होवेल। यीशु के दुख भोग कथा लेके हमार जीवन के कथा हो ईसना है। कभी कभी आदमी मन हमरे के बेइज्जत करें, हमार ऊपरे झूठा दोष लगाएं, हमार नाम के बदनाम करें, हमार बारे रकम रकम के निंदा गिल्ला के गोइठ समाज में फैलाएं, दुख विपाइत बेरा अपन निज आदमी मन हो, निज आदमी मन है हमरे के एकले छोड़ देवें और हमार पासे नहीं आवें। हमरे के एक एक बेर ईश्वर हो छोड़ दे हैं, ईश्वर हो नखाई लेके लागे। हमरे अपन काम और हर एक चेष्टा में बेर बेर फेल होविल। हमार ईमानदारी और सच्चाई के चाल के देख के संग साथी मन और पड़ोसी मन हमरे के हंसी ठठा करें। हमरे के सोचे चाहिए कि हमार जीवन के दुख भोग बेरा हमरे के जेले के लागेल से लेके यीशु के वहाँ लग रहे। हज के दुख भोग पाठ से हमरे जाने पर कि यीशु अपन दुख भोग द्वारा हमार जीवन के शुभ परिस्थिति के ग्रहण कर लाएं, चाहे शुभ परिस्थिति के अपन ऊपरे उठाई ले गलाएं। वो जेले के गेत्सेमनी बारी में अपन ऊपरे आवैया दुख के बारे सोच के एकदम अकबका लाएं और उदासी हो लाएं। वह लेके हमार जीवन के गेत्सेमनी बारी आहे, जहाँ जीवन के दुख विपरीत और परिवार के चिंता फिकिर के सोच सोच के हमार दिल टूट जाए और ईश्वर के इच्छा ग्रहण करे के लिए हमार जीवनी मानेल। यीशु लेके हमार परिवार और सामाजिक जीवन में हो जुदस मन आहाई जे मन हमरे के विश्वासघात करें, पतरस मन हो आहाई जे मन कहें कि वो आदमी के जानबो नहीं करें, वो आदमी के जानबो नहीं करें और हमरे के इनकार करें। पिलातुस हो आहाई जे मन हमरे निर्दोष रहे हमरे के दोषी ठहराएं, जे लेके निर्दोष यीशु के पिलातुस दोषी ठहरालक आदमी मन के कोई सुन के और हमारे ऊपर आदमी मन कड़ा विचार कर बैठें। हमारे जीवन के दुख विपाइत और असहायता बेरा कभी कभी हमार प्यारा आदमी मन हमरे के एकला कर देवें, हमार प्यारा आदमी मन हमरे मन के एकला छोड़ देवें और कभी कभी जेले के यीशु के क्रूस ऊपर एक घड़ी लगिन लग रहे कि ना खाली सब आदमी मन के छोड़ दे रहा है मगर ओकर स्वर्गीय आबाहों के छोड़ दे रहा है, से लेके हमरे के हों लागे। तब हमरे हों यीशु लेके आबा ईश्वर के हंकाई हंकाई के काहे परेल, हे मोर ईश्वर, हे मोर ईश्वर, थोई मोके खा लगिन छोड़ीस। मत्ती अध्याय 27 वचन संख्या 46। हमरे हो यीशु संगे काहे परेल, हे मोर ईश्वर, हे मोर ईश्वर, और मोके खा लगिन छोड़ी, खा लगिन मोर दुख तकलीफ और खराब हालत के दूर नहीं करिल, खा लगिन मुके नहीं हटाइल। हमार बीच में ऐसा क्यों आएगी जे मन एको बेर एको घड़ी लगिन एखन बताल परिस्थिति मन के एको टू अनुभव नहीं कर रहे। सच्चे में यीशु के दुख भोग में हमरे अपन जीवन के एक झलक, एक तस्वीर के देखिल, एक तस्वीर के देखिल। एखन वो अपन महिमा में विराजमान होई के हमार संगे रहें और इसन परिस्थिति में हमरे के साथ देवें। वो हमार दुख विपैत के बेस लेके बुझेत परेन, कारण कि इब्रानी मन लगे लिखल चिट्ठी अनुसार वो हमार लेके हैं। इब्रानी मन लगे लिखल चिट्ठी अनुसार हमार लेके हैं वो कर हो सोभे बात में परीक्षा लेवल गेला। इब्रानी अध्याय 4 वचन संख्या 15 से लगिन यह चिट्ठी में आगे बटे लिखला है, आइज हो जे मन ओकर ऊपर विश्वास करके ओकर हुकुम मानेन से मन लगिन वो मुक्ति के झरना बने। इब्रानी अध्याय 5 वचन संख्या 10 का रौरे ये सच्चाई ऊपर विश्वास करिल की, यीशु के जेरूसलम यात्रा बेरा आदमी मन एक बटे यीशु के महिमा और जय जयकार कर लाइन, दाऊद के बेटा के होसन्ना कर लाइन। मत्ती अध्याय 21 वचन संख्या 9 दाऊद के बेटा के होसन्ना कह के नारा लगा लाइन। मगर दूसरा बटे वहे वहे मन में से कईनो जन कई दिन के पाछे यानी पवित्र शुक्रवार दिन पिलातुस के सामने उके क्रूस देवल जाओ कह के बेर बेर चिल्लाई उठलाइन। मत्ती के सुसमाचार अध्याय 27 वचन संख्या 22 और 23 के अनुसार हमरे हो खिजूर यात्रा बेरा खिजूर डायर दायर के यीशु के जय जयकार करिल, उके महिमा के राजा मानिल, दाऊद के बेटा की जय कही के खुशी के नारा लगाए। मगर मिस्सा बेरा यीशु के दुख भोग और भयानक अपमान निंदा के मारण के याद करिल। यहाँ आहे हमार जीवन के तस्वीर। हमरे गिरजाघर और बिनती प्रार्थना में यीशु के महिमा करिल, मगर गिरजा बिनती के बाहरे रोज दिन के जीवन में यीशु के शिक्षा अनुसार नहीं चलिल, हमार विश्वास के उल्टा काम करिल और व्यवहार करिल, दुनियादारी डाहर में जाइल और पापी जीवन जील। इसन कह के हमरे हो भीड़ के आदमी मन लेके यीशु के बेर बेर क्रूस नी चढ़ाइल की, क्रूस ऊपर नी ठोकिल की। यीशु के नमूना जैन बुझ के हो सच्चा प्रेम के बदले स्वार्थपन के जीवन जील, सेवा करे के बदले सेवा पावे के कला खोजिल, दुखिलिया मन ऊपर दया करे के बदले वो मन के तकलीफ ऊपर आई को लुई देविल, दोषीदार मन के क्षमा देवे के बदले लंबा समय तक गुस्सा रखिल, सच्चाई के बदले बेईमानी और घुसखोरी के चाल चालिल। ई रकम के अक्रिस्तिया जीवन जी के जियक से चाहे खराब नमूना देवेक से का हमरे बेर बेर यीशु के क्रूस ऊपरे नी चढ़ाइल की, क्रूस ऊपरे नी ठोकिल की। से कर से हमरे के सोचे चाहिए कि हमार दुख भी पाए, हमार पाप दोष लगिन ईश्वर के सजई चाहे अभिशाप ना लगे, मगर हमार पाप मन के ईश्वर के सामने स्वीकार करके उकर ठीन गुर आवे के एक निर्देशन चाहे चिन्हा है के पाप मन लगिन फसतवा कह के जीवन के सुधरायक बेरा हो हमरे के बाथी दुख लागी ओहो हमार दुख भोग है के का हमरे हमार जीवन यात्रा में यीशु संगे जेरूसलम तक जाए और उका दुख भोग और महिमा दुयो में भागी हो एक राज्य आही की वो जाइन बुझ के जेरूसलम गेलाए जहाँ उके दुख सहायक और मोरेक पड़ला। का हमरे कोनो भलाई करे के जगह में अपन राजी खुशी से जाइल जहाँ हमरे के कुछ गोइठ सुने के पड़ेल, कुछ निंदा के सामना करे के पड़ेल। का हमरे यीशु संगे जेरूसलम तक हिटा कि क्रूस यानी दुख त्याग बलिदान मन दबाव के डर से आधा आधा डहर से भैग जाप। बिनती धैन है कि प्रभु यीशु जे सबसे ऊंच ईश्वर के नाम से आई रही और यखन भी आवा थी। रावरे केर हो सान्ना और जय जयकार हो। हमार जीवन के डहर में हमार संगे रहू और हमरे के रौरे के दुख भोग में सहभागी होए ले बल देव, जकर से हमरे रौरे के महिमा में भागीदार होए पारब। आमीन।